भाट साहब, जय माता जी री। जय माता जी री भाई। भाट साहब, एक कहावत है, तेली सूं खळ उतरी, होई बळी ते जोग। और पूरो इणरो कांई दूवो है, कांई है, आप बताओ मने। हाँ, और प्रचलित प्रसिद्ध दूवो है भाई, पण इण मांयने केवणिया सब जैसे हमें थे कह्यो है, तो ओ प्रचलित है, जबकि वो शब्द इण मांयने ओ कोनी। तेली सूं केवे जका ई के तेली सूं खळ उतरी, खळ नी। कारण कांई है के बळीते जोगी कीकर हुई, बळीते जोगी मतलब बाळे जैड़ी। तो खळ तो बहुत कीमती होती, तेलों री तेल निकळ जावतो, तो वा खळ बाळे जैड़ी नी होती। उण खळ ने तो बळद खावता, हष्ट पुष्ट रहता, घोणी फिरता। प्लस उण टाइम रे मांयने, जिण टाइम रे मांयने खळ टाबर खावता, घणी मीठी लागती, तो वा बाळे जैड़ी नी। और वास्तविक दूवो यो है के बाजरियों बळियों पछे र मेहों कीनी मोग, अर घोणी सूं घण उतरी जद हुई बळीते जोग। इणरो मतलब है, बाजरियों बळ जावे, बरसात री जरूरत रे, फसल प्यासी है, बळ री है, उणने पछे अगर मेह वे तो वो कोई काम रो कोनी। जणो कह्यो, बाजरियों बळियों पछे जे मेहों कीनी मोग, कीकर के घोणी सूं घण उतरी जद हुई बळीते जोग। घोणी जकी वे, उण मांयने एक लकड़ वे, आगेड़ो जाडो, ऊ फिरिया करे, तेलों ने पीसे, उणने केवे घण, ऊ लकड़ी रो वे। तो ऊ फिरतो, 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 फिरतो इतो घसीज जावे कि वो आकार में ही कम पड़ जावे, पतलो हो जावे, और पछे तिलों रे माथे उणरो दबाव ही नी लागे, जणो तिल निकळे कोनी। जणो तेली कांई करतो कि उण घण ने, जूनिये ने बारे काढ परो नोख देतो और उणी जगह हुतार कनूं हागेड़ो मोटो मजबूत नयो घण घड़ान पाछो घोणी में फिट करतो ताकि तेल निकळे। तो ओ इण कारण ही कहेड़ो क्यों, और पछे ऊ घण है तेल रे मांयने रचियोड़ो, रसियोड़ो, तो उणो बळीतो हागेड़ो होतो, जणो कह्यो, बाजरियों बळियों पछे अर मेहों कीनी मोग, घोणी सूं घण उतरी, जद हुई बळीते जोग। ओ दूवो इयो है भाई।